भाई लोग जैसे कि हमनी के पता ही बा कि सैमसंग अपन जब भी एफ सीरीज के लॉन्च करेला एम सीरीज के अमेजन पे लॉन्च कर देला, मतलब फ्लिपकार्ट पे और अमेजन पे सेमी फोन को लॉन्च कर देला नाम के बदल के। वैसे ही अपन रियलमी भी चुतिया पर स्टार्ट कर देला बा। ऑलरेडी रियलमी C55 लॉन्च रहला मार्केट में फ्लिपकार्ट पे, लेकिन ओकरा एक और फोन के लॉन्च करे रहला ज़्यादा बेचे खातिर सेमी फोन के अमेजन पे, तो लॉन्च कर देला सर रियलमी नार्जो N55। और भाई लोग हम तालो क्लियर बता दी, दोनों फोन बिल्कुल ही सेम बा, कोनो भी बदलाव नहीं कल। कुछ तो बदलाव कल गल रही, प्रोसेसर अलग लगा देता सन भाई, चाहे कैमरा अलग लगा देता सन, कुछ तो बदलाव कल गल रही, चाहे मतलब डिस्प्ले क्वालिटी ही तो नहीं अच्छा करता सन तो मजा जाती। लेकिन दोस्तों ऐसा कोनो भी बात नहीं कहता। चलो भाई लोग आज के वीडियो में हम एक अच्छा बुराई दोनों ही बात करता नहीं, ताहा लोग के बहुत ज़्यादा खुशी मिली वीडियो देख के। ई फोन में तारा लोग के 6.72 इंच के एगो HD+ डिस्प्ले देखे के मिली, जो कि 90 हर्ट्ज रिफ्रेश रेट के साथ बा। साथ ही में 180 हर्ट्ज एपेक्स रेट देखे के मिली ई फोन में, और ओकरा साथ में तारा लोग के में 680 निट पिक ब्राइटनेस भी देखे के मिली। तो डिस्प्ले क्वालिटी डिसेंट बा। 20,000 के फोन से यदि ई फोन के कंपेयर कर जाए तो बिल्कुल भी नहीं खे, कैसे का प्राइस भी कम बा, 10-11 के फोन बा, तो डिस्प्ले क्वालिटी डिसेंट बा। दोपहर में भी काफ़ी हो तो उतना मजा ना आई। साथ ही में तालों और एगो क्लियर बात बता दी, इनमें पंचोल डिजाइन डेला बा, जो कि काफ़ी हद तक अच्छा बात। तो लोग भी बात सुनता है, लोग यू शेप में वाटर ड्रॉप में कैमरा मॉड्यूल देखल जाला तो काफ़ी ज़रा चुटिया टाइप के फोन लुकेला, लेकिन पंचोल दिला तो काफ़ी ज़रा प्रीमियम टाइप के लुके लगेला। तो डिजाइन ठीक ठाक बा। इनमें लागल बा MediaTek के Helio G88 वाला प्रोसेसर, जो कि 12 नैनो पे बेस एक प्रोसेसर बा। ये प्रोसेसर काफ़ी ज़्यादा हीट होला और गेमिंग खातिर बिल्कुल भी कोनो खास अच्छा नहीं है। ये बात के तू लोग भी समझता लोग, कोनो उतना मज़ेदार प्रोसेसर नहीं है, और इस प्राइस पे हम कहें बिल्कुल ही डिसेंट प्रोसेसर भाई। ई फोन में तारा लोग के 5000 mAh के बैटरी मिली, लेकिन खुशी के बात का बाकी 33 वाट के फास्ट चार्जर दिला बा, जो कि काफ़ी हो तक हमरा देखते हुए खुशी मिलल। कैसे 10 वाट के चार्जर दे दिला है ई दाम पे, लेकिन ई दिला बा 33 वाट के फास्ट चार्जर, जो कि काफ़ी हद तक अच्छा बा। और ये देखते हुए हमारा बिल्कुल ही मज़ा आ गई, तोहर लोग के मज़ा आ गई। ये बात तू लोग भी समझ लो, बहुत ही आसानी से दिन भर के बैटरी बैकअप दे दी। नॉर्मल यूज पे गेमिंग पे 4 घंटा के आसपास में बैटरी बैकअप दी, या फोन भी 1.5 घंटा के आसपास में फुल चार्ज हो जाए बिल्कुल ही। ई फोन में लागल बा 64 MP के प्राइमरी कैमरा, 2 MP के कैमरा जौना के जरूरत नहीं है, खाली 64 MP के एगो कैमरा समझ लो लागल बा, एगो डमी कैमरा लागल बा। क्वालिटी के बात कही जाए तो काफ़ी हद तक अच्छा बा। लो लाइट कंडीशन में भी अच्छा खासा फोटो निकाल दी, बुके फोटोग्राफी दिले बा। ओकरा साथ ही 8 MP के में सेल्फी कैमरा देखे के मिली, जाना क्वालिटी बिल्कुल ही डिसेंट बा। कोनो मजेदार फोटो ना निकाल पाई और सेल्फी भी ना निकाल पाई। साथ ही में तालों का क्लियर बता दी, वीडियो कॉलिंग पे भी काफ़ी ज़्यादा भुटला तो लोग देखब लोग ओइमे, मतलब कोनो मज़ा ना आई फोटो में फ्रंट वाला से, लेकिन बैक वाला से तनी मज़ा आ जाई। ई फोन में तारा लोग के साइड माउंटेड फिंगरप्रिंट देखे के मिली, जो कि अच्छा खासा रिस्पॉन्स दे देला। ओकरा साथ ही सिंगल स्पीकर देखे के मिली, जो कि लाउडनेस नहीं के, टाइप C पोर्ट भी दिले बा, जो कि ठीक ठाक हमारा लागल। साथ ही में LPDDR4 के रैम सपोर्ट, eMMC स्टोरेज सपोर्ट भी एमे दिले बा, जो कि डिसेंट बा। आउट ऑफ बॉक्स ई फोन तारा लोग के एंड्रॉइड 13 पे देखे के मिली, और रियलमी UI 4.0 भी देखे के मिली, जौन कि हम कहें कि डिसेंट बा, ठीक ठाक बा। लेकिन दिक्कत का बा कि एको भी अपडेट देवे के वादा नहीं के कहले, ये बिल्कुल ही गलत बात बा भाई। आजकल 2023 में देखल जाओ तो लगभग सब कंपनी वाला ये वादा कैले बाटा सन कि हम इतना दिन का अपडेट देम, इतना दिन का अपडेट ना देम, लेकिन ये वादा नहीं के कहले। तो क्या पता अपडेट दी कि ना दी, एको कोनो भी गारंटी नहीं के, वारंटी नहीं के, कुछ नहीं के। आप देख लो भाई लोग, तार लोग के पड़ता 627 वाला वेरियंट 11,000 में, और ऑलरेडी एक और रियलमी C55 लंच बा 464 से भले ही वो अवेलेबल बा, लेकिन तार लोग का हम क्लियर बता दी कि दोनों फोन सेम है। अब तारा लोग के दोनों में यदि कन्फ्यूजन हुई कि कौन लेवे के चाहिए कौन ना लेवे के चाहिए, तो सबसे पहले भाई लोग तू लोग फ्लिपकार्ट पे और अमेजन पे ये दोनों फोन के देखिए लोग, N55 के देखिए लोग, और साथ ही C55 के देखिए लोग फ्लिपकार्ट पे। और बाद से प्राइस के मैच करिए लोग, कौन जाना के प्राइस 26-28 लाख के अच्छा लगी वही के परचेज कर लिए लोग। दोनों फोन बिल्कुल ही सेम बा, में दिक्कत वाला बात नहीं है कि कोनो अलग बा कोनो अलग बा, बिल्कुल ही सेम फोन बा और एकदम सेम ही बा, कुछ बदलाव नहीं है। बात के तू लोग समझ लो, तार लोग के दोनों के देख लो, बाद से जौन तार लोग अच्छा लगी तो परचेज करे लो। हम कहें C55 के ही लॉन्च भइल बा तो के परचेज करे लो। कैसे तार लोग हम क्लियर बताई, C55 जौन बा तो पहले लॉन्च भइल बा, और जितना भी एगो कचरा बचल हुई वो N55 में लगावल गई, मतलब खराब चीज़, और फिर से एगो फोन लॉन्च कइल बा। तो C55 लेवल तो मजा जाई, लेकिन ई लेवल तो मजा ना आवेला बा, कुछ ना कुछ प्रॉब्लम जरूर ही आई, एक और गारंटी बा। तो भाई लोग देखो लोग, ताह लोग सब कुछ बता दिल बानी, क्लियर कर दिल बानी। ताह लोग के का सुझाव बा एकरा बारे में जल्दी से कमेंट करिए लोग, कमेंट करके बताइए लोग। और हम नहीं चाहते वीडियो के ज़्यादा लंबा खींचे, इस वीडियो के इधर करता समाप्त। मिले ताह लोग से अगला वीडियो में, तब तक खातिर बाय बाय। जय हिंद, जय भारत, जय बिहार।